आजादी के परब म मुख्यमंत्री भूपेश बघेल जनता के नाम दिहिस संदेश, कहिस सब झन जुरमिल के अपन पुरखा के सपना ला करबो साकार। प्रदेश भर म मनाए गइस स्वतंत्रता दिवस के परब। प्रदेश के मुखिया राजधानी के मुख्य समारोह म फहराइस राष्ट्रध्वज तिरंगा, परेड के लिहिस सलामी। प्रदेश के जनता ल संबोधित करत हुए दिहिस कई सौगात। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल स्वतंत्रता दिवस के अपन उद्बोधन म चार नवा जिला बनाए के करिस घोषणा। सारंगढ़, मनेंद्रगढ़, सक्ती, मोहला मानपुर ल बनाए जाही जिला। संगे संग दू दर्जन ले ज्यादा तहसील के करे जाही गठन। कोरिया के एक्टिविस्ट रमा शंकर गुप्ता के 21 बछर बाद प्रण होइस पूरा। जब तक मनेंद्रगढ़ जिला नइ बन जाही, तब तक अपन दाढ़ी नइ बनाए के लिए रहिस प्रण। जिला बने के घोषणा के बाद अपन प्रण ल करिस पूरा। छत्तीसगढ़ म चार नवा जिला बनाए के घोषणा के बाद कई जगह ले उपजे लगिस विरोध के स्वर। भाटापारा ल जिला नइ बनाए म भाजपा करिस विरोध। पत्थलगांव ल जिला नइ बनाए जाए म इंदिरा गांधी चौक म कर दिए गइस चक्का जाम। प्रतापपुर, वाड्रफनगर ल जिला नइ बनाए म एसडीएम ल सीएम के नाम दिए गइस ज्ञापन। मोहला मानपुर ल नवा जिला बनाए के घोषणा के बाद कांग्रेस विधायक छन्नी साहू अपने सरकार के विरुद्ध खोलिस मोर्चा। अंबागढ़ चौकी ल जिला नइ बनाए म विरोध दर्ज करात हुए समर्थक मन संग करिस प्रदर्शन। स्वतंत्रता दिवस के दिन नक्सली मन के दिखिस सक्रियता। कांकेर ले मासूर गांव म राष्ट्रध्वज तिरंगा के फहराए वाला स्थान म पहिली ले फहरा दिहिन अपन झंडा। जनता कांग्रेस अध्यक्ष अमित जोगी सोशल मीडिया से एक विवादित पोस्ट ल डिलीट करत हुए मांगिस माफी। अमित जोगी ह एक महिला आईएएस अउ कुछ लोक सेवक मन के निजी आयोजन के फोटो शेयर करत हुए करे रहिस टिप्पणी। प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार लगातार होवत हे कम। संक्रमित मन के आंकड़ा नइ होवत हे 100 के पार। पॉजिटिविटी दर म लगातार आवत हे औसत कमी।